आप सब भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। आज आपने एक छोटी सी बात है, पुराने जमाने री बा हुणावां, और आपने केड़ी कोई लागे आप कमेंट करने बता दीजो। और अण एसपीजी मारवाड़ी चैनल माथे अगर आप पहली बार आया हो तो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो। तो आप बहुत ढेर सारो प्यार दियो, एड़ो हीज प्यार आप देता रहिजो। और मैं हुणाऊँ थाने एक राजा री बात, जो राजा रे संतान नी वे और एक समय मन में विचार दे के अपने संतान नी है, किणने पूछों। तो भगवान शिव जी रा भगत हा। तो भगवान शिव जी री तपस्या करता हा। और एक दिन वांने भगवान शिव दर्शन दिया। तो ऊपर हूँ कई एक आकाशवाणी हुई और भगवान महादेव जी कह्यो, भाई थने दो प्रकार री संतान है म्हारे कने। और उण दोनों में थू किण प्रकार री संतान लेवणी चावे? तो उण राजा मन में विचार देखियो, भाई भगवान अपणे माथे राजी हुया है। आपे आज भगवान कनूं कई न कई संतान मांगों। लेकिन भगवान ने पूछों तो खरी, आप किण प्रकार री संतान मने दो? भगवान कह्यो, भाई संतान दो प्रकार री आ है। एक तो लड़को है वो 20 साल उम्र तक जी। और एक है लड़की। दोनों में तू कई चावे? और एक लड़की है, जकी लड़की कई है कि 30 साल तक उम्र में जी। और आप लड़को चावो तो 20 साल तक जिएला और लड़की चावो तो 30 साल तक जिएला। उण दोनों में आप किणने चावो वो म्हारे कनूं मांग लो। राजा मन में विचार देखियो, भाई आपे किण कनूं कऊं मांगों, इण वास्ते आपे पहला तो घरे जान पूछ लो। और आपरे रानी ने पूछों, रानी 20 साल जिए उण लड़के ने मांगे या 30 साल जिए उण लड़की ने मांगे। तो इयों करन पन्नालाल कई है कि वो राजा घरे गयो है। राजा घरे जान आपरी रानी ने पूछ्यो कि आज मने भगवान महादेव जी मिलिया। और महादेव जी एक एड़ो आशीर्वाद दियो है, लेकिन म्हारे तो कई एक हमझ में को आयो। अगर म्हारे हमझ में आयो वेतो तो मैं थाने पूछता नी। एन हमझ में नी आयो, जणो मैं आज थाने पूछण वास्ते आया हूँ। रानी ने कह्यो, भाई अपने बेटो मांगों तो 20 साल जी और बेटी मांगों तो 30-35 साल जी। इण वास्ते आपे कई करो? राजा री रानी कह्यो, बेटो मांगों आपे 20 साल जी, एन 20 साल हूँ अगर बेटो नी रे तो अपणा तो गोडा भाग जावे। अणु तो बेटो हूँ तो के बेटी भली है। बा कम कम 30-35 साल तो जी। और 30-35 साल में जी परी न वा अपने हाथे रही, आपे उणने लाड प्यार दे सको। तो राजा कहूँ है कि दूजोड़े दिन उठे गयो है, उण हागी जगह जठे आकाशवाणी हुई नी, उण जगह राजा जान भगवान ने अरदास करी है, हाथ जोड़न कह्यो, हे ईश्वर, मने जको थे कह्यो दो प्रकार रा है बेटा बेटी, तो मने बेटी चाहिए, बेटी दे दो। राजा कह्यो, अगर बेटी दो तो म्हारे मन री इच्छा पूर्ण हो जावे। तो राजा ने कहूँ है कि भगवान आशीर्वाद दे दियो कि जा, थारे नौवें महीने बेटी वे जावेला। तो राजा रे 9 महीनों बाद में एक बेटी हुई। एन राजा रे घर रे मों तो बेटा वो चाहे बेटियों वो, बे तो बहुत ही खुशी मनावे सा। हाँ भाई। एन नगरी रा लोग ही सब बड़ा राजी होया। कह्यो अपने राजा रे एक बेटी हुई है। और गली गली में गुड़ बैठी जाए। तो अबे कई एक बा बेटी मोटी वे है। अड़ने तो बा बेटी मोटी वे। अड़ने राजा मन में विचार देख्यो रे बेटी अपनी जी या 30 साल या 35 साल। तो टाइम माथे अण बेटी रो ब्याव बीजो कर लो, एन अपने हाथों बेटी ने घरे मेल दो। बेटी रे जको भी बच्चो हुई और उण बच्चे ने अपनो राजपाट होंप दो और राज रो भागीदार बना दो। वा भाई, बा लड़की उठे मोटी वे। राजा रे आंखों फूटतो औलाद मिली और बा लड़की उठे मोटी वे। वा भाई, एक समय राजा मन में विचार देख्यो अण लड़की ने कठई परणा और घरे राजा आपणे जका पहाड़े कोई एक राजघराणो हो, उठे जान राजा आप लड़की रो हगपण कर दियो। हगपण कारण उण लड़की रो ब्याव कर दियो। अबे उण लड़की रो ब्याव कीनो, एन थोड़ा दिन उण लड़की रे संतान हुई, एक बेटो हुयो। तो वो बेटो होयो तो लड़की उणने लाड प्यार हूँ मोटो करे। अटियों कहूँ है कि एक समय वो लड़को बड़ो वे जावे। तो राजा मन में विचार देख्यो, लड़के री क्यों नी आपे परीक्षा करो। अगर लड़को अपनो दोहितो अपनी परीक्षा में पास वे गयो, तो इणने दे देवो राजपाट, और अपनी परीक्षा में वो पास नी हुयो, तो इणने न तो राज दो और नी पाट दो। इणने कईं अपने देणो है को नी। वा भाई, यूं करते करते खासा दिन बीत गया। एन उण लड़के ने एक दिन कह्यो कि थू मारो दोहितो है, एन मारो राजपाट थने देवणो चाहूँ, पण थारी मैं कुछ परीक्षा करनी चाहूँ। अगर थू मारे परीक्षा रे मों पास वे जावे, तो थने मारो राजपाट दूं। एन परीक्षा रे मों थू अगर पास नी वे, तो थने राजपाट दूं को नी। हमें देखो, उणने कह्यो कि अठूं सात समुद्रों पार एक जादूगारनी स्त्री रे। जादूगारनी स्त्री रे, बा कहूँ बहुत ही बड़ी जादूगारी है। और उण स्त्री रो कायदो है, बा यो हमें देख ले नी, तो वो आदमी पत्थर बन जाए। तो उण स्त्री रो, जादूगारनी रो माथो काटन लेन आवो। तो मारे राज रो भागीदार थने बनावूं और नी तो नी थने राजपाट दूं को नी। नी। वाह भाई वाह। हमें वो राजा रो कंवर हो और राजा ने कह्यो, राजा मने घोड़ो दे दो और एक दोरी मने तलवार। पसे मैं लेन जाऊं और उण जादूगारनी रो माथो लेन आऊं रो। वा भाई, बेतो गयो, बुओ गयो, बुओ गयो। आप जणो आपरे उण राजपाट हूँ 12 कोस सेटी गयो। उठे गयो जणे एक महात्मा तपस्या करे। महात्मा उणने आवतो देखन कह्यो, अरे भाई, थू कुण है न हिदूर जावे? और थारे जाणे रो प्रयोजन कहूँ है, मने बतावे जण ठा पड़े। उण कह्यो, महात्मा, पग झालिया, महात्मा रा चरण स्पर्श किया, दंडवत करिया। महात्मा ने कह्यो, महात्मा, मैं तो जाऊं हूँ सात समुद्रों पार। उठे एक जादूगारनी स्त्री रे। उणरो लेन आऊं मूं माथो। उणने बाद में मैं राजा रो उत्तराधिकारी बन जाऊं। नी तो नी मने राजा राज दे को नी। नी। वा भाई, महात्मा कह्यो, भाई बेटा, थू हात समुद्रों पार, सात समुद्रों पार तू जाई नी, उण जगह तू पूगे कोनी। क्यों कहूँ, वस में कई पानी पड़्यो है और कई भाकर है, कई जंगल पड़े है। भाकरां रे मूं पार होन जावण वास्ते थने एक माया रूपी घोड़ो सहीजे। उण घोड़े रे माथे सड़न तू जावे, तो तू सात समुद्र पार जा सके, नी तो नी जा सके को नी। नी। वाह भाई, तो महात्मा ने कह्यो, महात्मा, उण वास्ते मने करणो कांई पड़ी? तो कहे, उण वास्ते यूं करणो पड़ी, थने एक काठ रो घोड़ो बणा दूं। उण घोड़े रे माथे सवार होन ओ घोड़ो थू अठे ही छोड़ दे। तो महात्मा कह्यो, भाई, ओ घोड़ो थने काठ रो दूं, उण घोड़े माथे थू विराजमान हो, और उण जादूगरी रे कने जावते ही थू पत्थर बण जाई, जके में तो कोई फर्क है को नी। इण वास्ते अठूं थू समुद्र रे तट जाई नी, उण जगह एक कुटिया है। हवे। और उण कुटिया रे मों दो लुगाइयों रे। हवे। तो बे लुगाइयों कांई है के दो ही आंख्यों आंधी है। हवे। पण बाने दिखे हैंग ही है। हवे। बारे दोनों बीच में एक आंख है। हवे। तो बे वारी माथे एकर तो आंख उणने दे दे और एकर आंख उण कनूं ले री। हवे। वारी माथे आंख अठी अठी फेरे। हवे। और उण कने जान एक थने लेणो पड़ी कास। हवे। उण कास रे मों करन दे की नी, तो थने जादूगारणी पत्थर बणा नी सके। बो कास थे नी ले जियो, तो थने पत्थर परो बणाई। हवे। तो इयो करन उणने कहे, थू थारे आंख बंद करन ओ काम करजे, ई तो थने कोनी धारे कोनी। तो राजा रे कंवर उठे जको थोड़ी जेज ऊभो रियो, एन महात्मा जेड़े उठूं गायब हो गया है। हवे। महात्मा उठूं गायब होया, एन महात्मा गायब होन कांई है के काठ रो घोड़ो बण गया। हवे। और वो घोड़ो ऊभो देखन उण राजकुमार कांई कीनो, आपरो तो घोड़ो उठे बांध दियो। हवे। एन उण जगह महात्मा वो काठ रो घोड़ो दियो नी, उण घोड़े रे माथे सड़ियो। उण घोड़े रे माथे सड़न उठूं उड़ियो है। एन उड़ परो ठेठ जठे बे दोई लुगाइयों रहती नी आंधी। बे कहूँ एक आंख होती जको वारी माथे लेती। उण जगह जान उतरियो। हमें बे वारी माथे आंखों लेती तो आपणे देखणा नी सहीजे, इण वास्ते आपां कनूं कास मांगियो तो बे देख नी दे। कांई भी करन पोंतरा नी, आपणे कास तो लेवणो पड़ी। वाह भाई, वो उठे उतरियो है, घोड़ो आपरे एक पाए बांध दियो। एन जठे उण कुटिया रे आगे जे एक मोटो झाड़को हो। उण झाड़के रे माथे चढ़न वो बैठ गयो। वाह भाई, वो झाड़के रे माथे चढ़न बैठो, कहे भाई, बारे आई जणो मैं मौको देखन आंख ने जको कास मांगूं। बे दोई बारे आई। हमें आंख तो दोनों वस में एक ही जणो बा, एक आंख एक रे लिवड़ी हुई जणो बा दिए, उण लारे लारे बीजोड़ी आई री। तो उण कह्यो, भाई, थू रोज आंख थारे कने राखे, आज आंख मने दे कनी, मैं ही ओ जको जंगल देखूं। ओ भाई बा कहे, आंख थने दूं क्यों कोनी, मैं दे देऊं। तो आपरी आंख काढ़ ने उण बीजोड़ी ने आंख देवण ढूकी नी, उण समय में उण भाई कहूं कीनो, बा आंख हाथ में ली री। लीनी। आंख हाथ में लीनी है। उण कह्यो के थे मने आंख दी कोनी, तो के आंख मैं थने हमें दीनी। तो के थे दी कठे, थू ही देखे मने आंख दे कोनी। अरे के मैं आंख दे दी। तो बा के मैं दी री, बा के मने दी कोनी, आपस में यो बोलण ढूकी। तो अपर मो कणी धोखो कर दियो या तीजो आदमी अठे कुणी है। इण वास्ते बो दोनों ही हाथ जोड़ कह्यो, भाई, अठे कोई माऊ परबारी कोई आदमी है, वे। तो म्हारी आंख लीनी वे तो म्हारी आंख पासी दो। म्हारे दो जणियों वस में आ एक ही आंख है, बा ई आंख थे ली री, मने पासी दो कोनी। वे। तो मैं देखो कहणो ना हाथा जोड़ी वाली बात है, मने आंख पासी दो री। वे। अबे। वा भाई, उण कह्यो, एक शर्त माथे आंख दूं। अबे। मने उण जादूगारणी रो माथो वाढ ले जाणो, उण वास्ते कास चाहिजे। अबे। अगर थे कास देता हो, तो मैं थने आंख दूं, नी तो आंख दूं को नी। नी। तो उण कह्यो, कास मैं दे देऊं, पण आंख तो दे बेटी रा बाप, आंख नी दे तो मने तो दीहे कोनी, मैं कास दूं कठूं तने? तो वण बा आंख ले जान दीनी है। एन बा आंख लेन गी आपरे कुटिया रे मां। एन कुटिया रे मां मोटो कास लेन आयो। वे। बो कास लान उण राजकुमार ने दे दियो। ओ कास है, थने अण कास रे मोंकर हो नी देखणो पड़ी। वे। अगर कास रे मोंकर हो नी देख्यो, पाड़े वेन थे देख लियो, तो थारो शरीर तो हैंग भाटो बण जाई। वे। एन पसे थे पासा आवो को नी। नी। तो बो उठूं उड़्यो है घोड़े माथे सड़न, सीधो हात समुद्रों पार गयो। वे। एक भाकर माथे मोटी कुटिया बणावड़ी। एन उण कुटिया रे मो बा जादूगारणी स्त्री रे। वे। दिन भर तो बा कठी आपरे कबीरी करने वास्ते जाए परी। एन होंज when उण कुटिया रे मो परी आवे। अबे। हमें रात भर बो एक झाड़के रे माथे बैठो रियो। दिन उगो न कह्यो, हमें नी मारे माथे नजर पड़ी जरा पत्थर बणा दे जरा। उण कांई कीनो, बो कास है जको आडो राख्यो मुंडे रे। कास रे मोंकर जो उण जादूगारणी स्त्री रे कने गयो है। उण जादूगारणी रे कने जा एन तलवार उण जादूगारणी रो माथो काट दियो। वे। माथो काटन उण माथे रो हामी नी जोयो, आंखों मिसुड़ी राखी। वे। जेन जोवे जको कास रे मोकरो जोवे। वे। उण माथे ने ले परो ने हजार जा झोली रे मोयने घाल दियो है। एन झोली रे मो घाल उठू रवाने होयो। सड़ियो उण काठ आले घोड़े रे माथे। वे। एन बिनो काम ही वही हो। बो उण जादूगारणी स्त्री रो माथो ही लेवणे गयो हो। वे। एन जादूगारणी स्त्री कहूँ करती कि आड़े पाड़े जिता भी राज्य जका राजपाट हा नी। वे। बोरे उठे जान राजा महाराजों ने बा दुख देवती। वे। तो सबों रो ही दुखड़ा दूर वे गया। एन बो राजकुमार झोली रे मो उण घालियो है, उण माथो लेन रवाने होयो। बेतो बेतो उण समुद्र रे तट माथे आयो। वे। एन उठे एक कोई मोटी गुफा, गुफा रे धके एक स्त्री बैठी। वे। 20 साल री कन्या। वे। एन बा टें टें कुरळावे न रोवे, आंख्यों रे मो झुर झुर पाणी पड़े। वे। उण राजकुमार जान पूछ्यो, रे भाई, थू कठूं आई है? एन कुण है थू? डाकण है कि भूतण है कि पलीतण है कि स्त्री है कि है कुण थू? वे। एन थू आ रोवे क्या वास्ते? बा के मैं फलाणे फलाणे राजा री बेटी हूँ। वे। एन मने अठे दानव वो पकड़ लेन आयो है। दानव मने खत्म कर दई। वे। पण खैर, हमें कोई बात रा होंदा लागे नी। एन हमें थू थारे रस्ते जा परो, नी तो मने ही खत्म करी न हाथे हाथ थने ही मार देई। देई। तो उण राजकुमार कह्यो, रे तू होश मत कर, थने मारणी हो तो अठे आवण तो दे, उणने मैं मार देऊं। उण स्त्री कह्यो, रे बेटी रा बाप, मारी तो मौत आई री, और थारे अण जिंदगी रे मो घणो जीणो है। एन थू इयो कर, मारी लेवना छोड़ दे, थू थारे अठूं जा। हुआ भाई, बो राजकुमार नी मान्यो, अड़नू बो दानव री अडीक में बैठो। वे। हमें 2-4 घंटा होया, दानव उठूं आयो। वे। आ ने डक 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 हंसतो हंसतो आवे भाई, उण लड़की ने मैं खावो। उण समय रे में उण राजकुमार कहूँ कीनो है, आपरे उण झोली रे में हाथ घालियो। हाथ घालन, हाथ घालन, बो जादूगारणी रो माथो बारे काढ़ियो। वे। एन माथो बारे काढ़ उण दानव रे यूं हमें कीनो। वे। दानव री नजर उण जादूगारणी स्त्री रे माथे रे माथे पड़ती बो दानव तो हो गयो भाटो। भाटो। पत्थर वे गयो। एन आप उण राजकुमारी ने ले, बा ई एक राजा री बेटी ही सा। उण राजकुमारी ने लेन पूछ्यो, भाई, थूं किए नगर री, किए राजा री बेटी है और नी है थने मैं पुगाई दूं। उण कह्यो, मैं फलाणे फलाणे राजा री बेटी हूं, मने पुगावे तो भले ही पुगा दे। तो उण है जको राजा रे अठे पुगाई है। राजा कह्यो, रे बेटी, थने होधतो ने मने तो कई दन होया है, अन थने लेगो कुण, ओ कुण आदमी है? तो के अन्ना कोई दोष नहीं है, मने लेन गयो एक दानव, एन आज तो म्हारी ही मौत, मने बो आज खा जातो। लेकिन ओ सूरवीर है, ओ आदमी उठे आयो, मने छोड़ा दी और दानव ने पत्थर बणा दियो। हमें बो झोली रे मों तो उण जादूगरणी रो माथो हो। और राजा कह्यो, भाई, थूं किए राजा रो बेटो है? कि मैं तो फलाणे फलाणे राजा रो बेटो, जको भी आपरे पिता रो नाम बतायो। अठे तो मैं म्हारे कोई काम गयो न मैं जाऊं म्हारे जको नगरी रे मों। तो कह रे, अगर सावो तो म्हारी आ राजकुमारी मैं आपने परणाई दूं। एन अठे रहता वो तो मैं बारे गांव थाने दायजे रे मों दे दूं। और अठे नी रहता वो तो म्हारी ये लड़की आपने परणा दूं। हुआ भाई, वो उठूं कई है कि उण राजकुमारी रे हाथे ब्याव करा दियो राजा। एन राजकुमारी रे हाथे ब्याव करा, उण राजकुमारी ने लेन वो उठूं रवानो होयो। सीधो उण काठ रे घोड़े माथे चढ़ियो है। राजकुमारी राजकुमार दो ही पति न पत्नी घोड़े माथे चढ़ उठूं उड़िया है। जठे बे गुरुजी हा महात्मा तपस्या करता अन काठ रो घोड़ो दियो। वो घोड़ो बण्या अनी बे गुरुजी आप हा। जठे आपरो आश्रम हा उठे उतर गया। उण आश्रम रे माथे उतर एन कह्यो, आप है जको आप असली रूप में आया और उण राजकुमार ने कह्यो, आप कह्यो कि मैं जादूगरणी ने मारने जाऊं, इण वास्ते मैं आपरो साथ दियो। क्योंकि जादूगरणी बा अण पृथ्वी रे माथे घणा जणों ने दुख देती, एन उण नाश कर दियो, पण हमें थे हावचेती राखजो। और जो माथो है, ओ किणी होमे मत करजो, अगर माथे रे माथे किणी नजर पड़ गई तो हमलो देखण वालो पत्थर वे जाई। तो माथे रो थाने राखणो पूरो ध्यान। एन ओ काठ रो घोड़ो थारे अठे बिगड़ गयो, हमें थारो ओरिजिनल घोड़ो बंधियोड़ो है जको लेन जाओ परा। हुआ भाई, वो उठूं आपरो घोड़ो लियो है, घोड़े रे माथे दोई पति पत्नी बैठा है, एन सीधा है जको आपरे नानाणे पूग गया। लड़को नानाणे पूगो है, नाने जी ने जान के, नाना जी, मैं जादूगरणी स्त्री रो माथो लेन आयो रो। हाथे हाथे मैं ब्याव भी करन आयो हूँ, एक राजा री राजकुमारी लेन आयो। पण मने बदान लेणो पड़ी मो, एन म्हारी माता ने लेवणे जाणो पड़ी। अड़नू कहूँ होयो है, बा माँ है नी, जकी खत्म वेगी। माँ खत्म क्यों हुई? उणे 30 साल री उम्र ही और 30 साल बा खत्म होगी। अड़नू वो लड़को कह्यो, म्हारे माँ ने लाणी पड़ी। तो लड़के ने कह्यो, भाई, थारी माँ खत्म वेगी, एन थारी माँ हमें लावणी म्हारे हाथ में नी है, और थने मैं वदान लोन थूं आओ। लड़को कहे, माँ ने लावता वो तो मैं घरे हालूं, और नी तो मैं घरे हालूं को नी। हमें लड़को पूरो जिद माथे जो बारे बैठ गयो। हमें वो उण लड़के रो नोनो करे तो ही करे कहूँ, माँ री उम्र तो 30 साल ही, माँ ने लावे कीकर? एन माँ उठे बा खत्म होड़ी, तुरत ही खत्म हुई। अड़नू उण भगवान री प्रार्थना करी है। एन भगवान ही मन में विचार देखियो रे, वो लड़को घरे जावे नी। एन लड़के रो नानो है जको भगवान रो भगत हो, महादेव जी रो सच्चो भगत हो। तो अड़नू महादेव जी री कृपा हुई और बा है जको लड़के री माँ जीवती वेगी। जीवती हुई उण टाइम कह्यो, रे म्हारे तो पीर जाणो है, बाहर ही। एन म्हारे पीर जाणो है, मने पुगावो। तो उण लड़के रो पिता और लड़के री माँ दो ही घोड़े माथे चढ़न उठे आया है। उठे आया, उण लड़के रे नोने उण लड़के री माँ ने कह्यो, रे बेटी, थारो बेटो मैं तो मेलियो उण जादूगरणी रो माथो लेवण वास्ते, परीक्षा करने वास्ते। एन ओ है जको आप तो ब्याव ही करन आयो, बिदान लेणी है, मैं तो थारा मोड़ा हमासार हुण्या। तो कह्यो, पिताजी, भगवान महादेव जी री और आपरे तपस्या रो फल हो, मने पासो जीवन दान मिल्यो है, मैं जीवती हूँ आई हूँ। अबे। तो के भाई थाने जीवन दान मिल्यो है तो बहुत बढ़िया बात है, थारे बेटे ने बिदान ले। तो उण माँ आपरे बेटे ने बिदान घरे लियो, एन आरती उतारी है, बींदणी ने बिदान घरे लीनी है। उण नोने वो जको राज आपरे दोईते ने दे दियो। दोईते ने आपरे गादीपति बणा दियो। एन नाने कह्यो, मैं तो मारे बूढ़ो हो गयो, एन हमें मारे राज करने री कोई इच्छा है नी, कोई हरदा है नी। एन हमें राजपाट ओ थने हूंपूं, राज करो थे। हमें वो लड़को आपरे गादी माथे बैठो और वो ही एक भावी राजा हो। लोगों रे चहेतो राजा हो और लोगों रे मन भावतो हो। उण नगरी री बहुत ही अच्छी सेवा करतो, एन नगरी रे लोगों रे दुख हमजतो। तो आगे जान बहुत ही बड़ो अच्छो राजा बण्यो। एन उण राजा रे नगरी रे मों सब सुख शांति हूँ रे। एन बुण माँ री उम्र लंबी हुई और लड़के जिद करी उण वास्ते माँ ने पाछी उम्र मिल गई। लड़के जादूगारणी ने मार और उण आगती पागती जको राज्य रे मों आतंक हो उण जादूगारणी रो, बोने डर भौ मिटा दियो। एन हमें सुख शांति हूँ सब उठे रेवे। एन खाया पिया राज किया।